નિરંકારી ભક્તોએ રવિવારે નિરંકારી બાબા હરદેવસિંહજી મહારાજનો જન્મ જયંતિ ગુરુપૂજા દિવસના રૂપમાં મનાવ્યો હતો પરંતુ તે અજોડ પ્રયાસ અને મંગલકારી હતો તેઓના હાથમાં ના તો પૂજાની થાળી હતી કે ના તો પુષ્પ માળા હતી બધું તેઓ તો હાથમાં જાડુ લઈને નવી સિવિલ હોસ્પિટલમાં હાલ ને ચમકાવવામાં લાગી જવા પામ્યા હતા નિરંકારી સદગુરુ માતા સુદેશાજી મહારાજના માર્ગદર્શન સંત નિરંકારી ચેરિટેબલ ફાઉન્ડેશનના દેશવ્યાપી અભિયાન હેઠળ દેશના લગભગ ચારસો પચાસ શહેરો સાથે સુરતની નવી સિવિલ હોસ્પિટલમાં પણ રવિવારે સવારે આઠ વાગ્યાથી નિરંકારી ભક્તોએ સફાઈ અભિયાન શરૂ કર્યું હતું ત્યારબાદ નિરંકારી ભક્તો નિરંકારી સદ્ગુરુ માતા સુદેશાજી મહારાજના નામનો જયઘોષ કરી ધન નિરંકારજી કહીને સફાઈ કામ આરંભ કર્યું હતું જેમાં નિરંકારી ભક્તો કરી છે મહારાજ કે જન્મદિન કે ઉપલક્ષ ગુરુ પૂજા દિવસ ઉપલક્ષ મેં જે સાફ સફાઈ અભિયાન સિવિલ હોસ્પિટલ सूरत का हो रहा है साढ़े सात सौ से आठ सौ वलंटियर स्वयं सेवक जहाँ पर सेवा कर रहे हैं और बच्चे उनको पानी पिलाने के लिए कितने उत्साहत है वो भी सेवा करना चाहते हैं लेकिन उनको हमने मना किया कि आप सिर्फ पानी पिलाओ और बाकी जो है सबका ध्यान रखो और आज पूरे देश भर में बारह सौ छियासठ हॉस्पिटलों की पार्कों की साफ सफाई अभियान चल रहा है एक साथ पूरे इंडिया में और ऐसी ये साफ सफाइ साल भर चलती है जैसे रेलवे स्टेशनों की साफ़ सफाई अपना पार्कों की साफ सफाई और आ, नदियों के जो है उनकी आ, जो किनारे हैं उनकी साफ सफाई ऐसे सारी साफ़ सफाइयाँ चलती है उसके साथ साथ में सर्व रोग निदान कैंप ब्लड डोनेशन कैंप और अभी तक ब्लड डोनेशन कैंप 11 लाख ,00 से ऊपर यूनिट हो चुका है निरंकारी मिशन की तरफ से तो कढ़ाई सेंटर पढ़ पढ़ाई सेंटर पड़ौड़ प्रौड़ शिक्षा ये सारी चीज़ जो सोशल वेलफेयर में बातें आती है उसमें निरंकारी मिशन सबसे आगे है और इसके साथ साथ जो संदेश निरंकारी मिशन का है कि परमात्मा हर एक जगह पर है उसके बगैर कोई जगह खाली नहीं है परमात्मा को देखने के बाद ही भक्ति की शुरुआत होती है तो दास यही संदेश देगा कि हम सब पूजा करते हैं पाठ करते हैं भक्ति करते हैं लेकिन जानने के बाद ही उसकी सार्थकता है उसकी पूर्णता है प्यार से बोलना सूरत में सिविल हॉस्पिटल में रविवार सार्वर मटाये दर्दी हॉस्पिटल साफ सुथरु जो खास प्रभावित स्वतः प्रति निरंकारी भक्तों समर्पण बधाई प्रशंसा कर